देखी यह छठ के समय रहे, एगो औरत के पति बड़े परदेश में पत्नी वियोग में कहा तड़ी, ए राजा जी आई रौरा कि छठ करे के बा। कैसे कहा तरी भाव भाई, कौनो खबर न कौनो समाचार आइल बा, नैना निहार बलम जियारा घबराइल बा। त चिट्ठी लिखल रहनी घर छठ हम करात बानी, कैसे दौड़ा ले जाएब हम डेरात बानी। बोला बोला छठी मैया की जय। रउआ बाहरा से घरवा जब ना, रउआ बाहरा से घरवा जब ना आए बेबलाम जी। त छठ घाट के करा संगे हम जाई बेबलाम जी। त छठी घाट के करा संगे हम जाई बेबलाम जी। के करा से हम पिसवाइब धोवा लगे हुआ, के करा से हम किनवाइब हरियर नीमुआ। हो के करा से हम पिसवाइब धोवा लगे हुआ, हम किनवाइब हरियर नीमुआ। अब बूढ़ा बानी हमर सासुर जी, हो बूढ़ा बानी हमर सासुर जी, ए भाई कैसे काम जी। त छठ घाट के करा संगे हम जाई बेबलाम जी। त छठ घाट के करा संगे हम जाई बेबलाम जी। के करा से हम किनवाइब सरिया पियरिया, चौमुख कलसा घिउआ माटी के दियरिया। हो के करा से हम किनवाइब सरिया पियरिया, चौमुख कलसा घिउआ माटी के दियरिया। कहिया अइबा ये सौरभ धावन जी, चढ़ के रौरा गाड़ी जी। त छठ घाट तहरा संगे हम जाई बे सौरभ जी। त छठ घाट तहरा संगे हम जाई बेबलाम जी। त छठ घाट तुहरा संगे हम जाई बे सौरभ जी।